हिंगोजा जी 17 शाखन जी खाटी न थियण करे आबादगार सख्त परेशानियुनि जो शिकार आहिनि। मुतासिर आबादगारनि जो चवणु आहे त बासर माण्हू सिंध जी ज़राअत खे हथ वठी तबाह करे रहिया आहिनि। पाणी न मिलियो त धरणो हणंदासीं। तफ़सील ॿुधाए रहियो आहे अब्दुल जब्बार चांद। सूबेदार तालुके जे 17 शाखुनि ऐं वाहन जे आपाशी खाते पारां खाटी न करण जे ख़िलाफ़ आबादगार सरापा एहतजाज बणिजी विया। सिंध आबादगार इतिहाद जे सॾ ते मुख़्तलिफ़ इलाइक़नि जे आबादगारनि एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। हिन साल जी जनवरी जियो त शहर वाहन जी सफ़ाई जी ॻाल्हि कोन्हे। हिते अहिड़ा ऑफिसर आया आहिनि जेके चवनि था असां हिते खीसा ख़ाली करे आया आहियूं, असां का बि असांखे जेको आहे अथॉरिटी कोन्हे त तव्हांखे खाटी कराए ॾियूं। कीअं त 3 सालनि खां खाटी न आहे थी। न्यू गॾे जी बेनज़ीर मेनर हिंगोर जा मेनर जूं जेके 3-3 फुट नऊं ॼमी विया। कीअं त गर्मियुनि में जनवरी में इन्हनि में जेका दिसंबर जा जून जुलाई में जेकी असां वोण काईंदासीं त असांखे पाणी कोन मिली सघंदो। छाजे करे त उहे शाखूं लटी वियूं आहिनि। गुज़िरियल कुझु सालनि खां वठी जेको आहे सो ज़राअत जे खे हथ सां वठी तबाह कयो वियो आहे। अहिड़ा ऑफिसर मुक़ररु कया था वञनि जेके मथां वॾियूं रक़मूं ॾेई वॾियूं रिश्वतूं ॾेई जेका बदिलियूं कराए था अचनि। उहे हिते जी कमकारी कोन था कनि। उहे जेको आहे सो पंहिंजा बिल कूड़ा सो ठाहे जेको आहे सो हिन में रिकॉर्ड में जेको आहे सो ॾेखारीनि था असां खाटी खणाई आहे। जॾहिं त असांजे इलाइक़नि में जेके शाखूं आहिनि जे करे उन्हनि में जेका मिटी ॼमी वई आहे, 3-3 फुट जेका लट ॼमी वई आहे। असां ॾिसो त जेका पोख आहे हिन महिल सड़े थी। खाटी जे न ठही ते फसल जेके हर तबाह थी वेंदा ऐं खाटी जेका असांखे हीअ जनवरी महीनो जेको आहे इरिगेशन जे कानून मुताबिक़ खाटी उन्हनि खे खणणी आहे। उहो खणनि था पैसा हाणे हड़प करे हाणे हुनमें चवणा थी मिले ॾॾो बोर करे जान छॾाए वञो। हाणे हीअ फसल सड़ी ते खाटी न थी, पाणी न आयो हफ़्ते ॿिनि में ते पोइ ॾिसो था सभु जेके आहिनि संग मारे वञ उहे कोन थियो आहे। कलर नथो मिले त पंहिंजे करे सॼो कमु डावांडोल थी वियो आहे। खाटी बि वाटर इन्हनि जी शाखुनि जी बि कोन था खणनि। इंजीनियर पैसा खाई थो ॾे। इंजीनियर करप्शन आहे वॾो। हिकु त कलर बि कोन थो मिले, बाड़ बि कोन थो मिले। हुकूमत इहे असां चइजे होॾे बि असां ऑफिसुनि में बि पंध करे छिता थी पिया आहियूं त असांखे खाटियूं खणाए ॾियो। न जे न खणंदा त असां धरणा हणंदासीं। हाणे असांखे सफ़ा लेट सां मिलियो त फसल असांजा हिकिड़ो यूरिया खां महरूम थी विया। यूरिया बि देरि सां मिलियो, संगु मरी वियो। वरी पाणी न मिलियो, वरी संगु मरी वेंदो। असांजी जेको आहे सो एवरेज में इलाही जेको आहे फसल खे लास अची वेंदी। ऑफिसर सभु जेके राशि थी विया आहिनि, को ॿुधण वारो कोन्हे ऑफिसुनि में। हिकु हथ खाई मोटी था असांखे महिरबानी करे ऑफिसर असांजी खाटी खणाइनि शाखुनि। हिननि इल्ज़ाम लॻाईंदे चयो त सालियानी शाखुनि ऐं वाहुनि जी खाटी लाइ ईंदड़ किरोड़े रुपया आपाशी खाते जो इंजीनियर ऐं ॿिया अमलदार कूड़ा कागज़ ठाहे करप्शन कंदा आहिनि। जॾहिं त तालुके जे कंहिं बि शाख ऐं वाह जी हिन महिल ताईं खाटी नाहे कराई वई। हिननि चयो त जेकॾहिं शाखनि ऐं वाहनि जी खाटी न थी त कणिक जो बम्पर फसल, अंबनि जा बाग, सब्जियूं, गाह ऐं खजनि जे बाग़नि खे पाणी वक़्त सर न मिली सघंदो त फसल ऐं बाग़ात सड़ी सुकी तबाह थी वेंदा, जंहिंसां न रुगो आबादगार ऐं हारी तबिको कंगाल बणिजी वेंदो पर ज़राअत मुकमल तौर ते तबाह थी वेंदी। हिननि वज़ीर आला सिंध आपाशी जे वज़ीर ऐं ॿियनि वसवरनि खां मुतालबो कयो आहे त फौरी तौर ते शाखनि ऐं वाहनि जी खाटी कराए ॾियो। खाटी न खणाई वई त असीं हिंगोर जा नेशनल हाईवे ते मरण घणी ताईं एहतजाजी बुख हड़ताली क़ाइमु कई वेंदी। कैमरामैन अब्दुल सत्तार चांग सां गॾु अब्दुल जब्बार चांग, टाइम न्यूज़, हिंगोर जा।